का बहल? सुल्तान भाई समझला कि आफत आता टल गई। का कहलसू? ओकर आँख से तो अंगार बरसे लागल रहे, शेरनी की तरह टूट पड़ल हमरा पर। अच्छा भइल कि हम ओकर कदम में गिरकर ओकरा से माफी मांग लेनी, वरना ऊ तो हमार आज खूने पी जात। तई चिनगारी शोला बन गइल बिया। शोला ना, ज्वालामुखी बन गइल बाऊ। एक बात कही सुल्तान, तू ई काम में बहुत देर लगा देलस। जब तक शहनाज के रिश्ता तय न भइल रहे ना, ओकर दिल एगो कोरा कागज के जैसन रहे, मगर अब ऊपर अख्तर मियाँ के तस्वीर छप गइल बा। अब तो ई घर में खुशी के सहनाई बजी, ढोल बजी, मेहंदी लगी और शहनाज दुल्हन के लिबास में तोहरा से गला मिलकर ई घर से विदा हो जाई। खुद तो रोइबे करी, मगर जात जात तोहरा के भी रुला के जाई, ई घर से अपन हिस्सा के आधा जायदाद और आधी दौलत लेके। हाँ जेबू आपा, ओकर हिस्सा तो ओके देवही के पड़ी। मामू जान के वसीयत तो पूरा करही के पड़ी। देखा जेबू आपा, अगर हमने वसीयत के जिक्र न करी तो फिर वो वसीयत के जिक्र सलमा दीदी करी। और फर्ज करा अगर सलमा भी खामोश रहल तो फिर शहनाज अपन हिस्सा खुद मांग ले। जानत नहीं खे की घर में जाता रही हूँ, ओकर ससुर जज्बा। ना जेबू आपा, हम कौनो भी हालात में उस जायदाद के पटे ना दे। तो फिर क्या कर ले हैं आप? एक आखिरी कोशिश। अब तो बस एक का रास्ता बचल बा, आखिरी रास्ता। भाईजान, शहनाज तू? अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आप कहीं बाहर से आवत नहीं? हाँ ई का बा? दवाई के शीशी है। केकरा खातिर? जेबू आपा के खातिर। काहे का भइल उनकरा के? तबे ठीक न रहला नौकर, हमसे छुपावे के आदत है। तोहरा के तो पता बा, हमरे से केहू ना बा उनकर रही मारे उनका डॉक्टर। भाईजान ऐसन का बात बा? अच्छा लाई हम उनकरा के दे दे। ना ना हम तो जाते रहनी। भाईजान दी ना, दी ना। अच्छा सुनी, उनसे कहल जाई कि सुल्तान भाई भेजले बाड़े। कह दे। जेबू आपा, जेबू आपा। हाँ शहनाज। जेबू आपा आप भी कमाल के बानी, जाए हम हमसे बात ना करेंगे। काहे का कहनी हम? आप बीमार बानी और आप हमरा के बतावे जरूरी ना समझनी। हम बीमार? हाँ, सुल्तान भाई हमरा के सब बात बता देनी। हाँ हाँ, अब का करी, थोड़ा नरम गरम बा हमार तबीयत, लेकिन आप हमरा के ई बताब जरूरी ना समझनी। अब एमे का बतावे के बा बेटी? खैर छोड़ी, ई आपके दवाई बा, सुल्तान भाईजान हमरा के आपके देवे खातिर कहनी हा, लेकिन ई दवाई आप अभी हमरा सामने खाई है। ना ना, ई दवाई हम कैसे ले सकेनी? हमार मतलब बा कि अभी कैसे ले सकेनी? ई दवाई तो खाना खाए के बाद लेवे के पड़ी ना। खाना खाए के बाद ले लेब हम। पहले आप वादा करी पक्का दवाई ले लेबू। हाँ ले ले पक्का, वादा करी पहले। वादा ठीक बा, ई ले। शरबत बा आपा, पकड़ी है के पकड़ी आपा। और शीशी में जहर के गोली बा, और ये काम बड़ा होशियारी से करे के पड़ी। हमार ता हाथ पैर का पता नहीं। ना जेबू आपा ना, अपना दिल पे पत्थर रख के ये काम करे के पड़ी। जैसे हम कहले बानी वैसे करी। जाइए आप।
कितना सुंदर लागत बिया। माशाल्लाह खुदा के नूर बरसता एकरा पर। अरे चला लइकियन, बारात आ गई। अरे चला चला चला, अरे चला चलो चलो, बारात आ गई। चलो चलो, अरे संभल के चलो। हाय हमार बेटी, दुल्हन के लिबास में तब बहुत ही सुंदर लगा तारू। बहुत थक गई हो ना सुबह से। इला शरबत पीला, तोरा के राहत मिली। शुक्रिया आपा। आप नहीं, तू पीला। जी हमके कबूल बा। जी हमके कबूल बा। हमके कबूल बा। मुबारक हो के, मुबारक हो के, मुबारक हो मुबारक हो भाई। मुबारक हो के, मुबारक हो के। जय भाईजान मुबारक। मुबारक हो अख्तर मियां, मुबारक हो के। क्या बात बा, बहुत बढ़िया। मुबारक हो भाई, मुबारक हो, मुबारक हो के भाईजान। बोला शहनाज। बोला शहनाज। शहनाज, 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 शहनाज। अन्ना। शहनाज, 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 कहाँ भइल? शहनाज, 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 शहनाज। और ओकरा बाद जे कुछ भी भइल, ऊ तो आप अच्छा तरह से जाने नी। यहो ख्वाब में भी ना सोच सकेला कि सुल्तान भाई और जेबू आपा मिलके तोहर कत्ल कर दी हैं। हाँ, लेकिन ऊ दोनों ही हमार कातिल बाड़े। कौना नजरिया से हम देखत रहनी ऊ लोगन के। अख्तर का खून के रिश्ता ही रिश्ता होला। अरे जब इंसान एगो जानवर के पालेला तो ओसे भी ओकरा के मोहब्बत हो जाली। ऊ तो अपन पालतू जानवर के भी जहर न दे पावेला। पर ई लोग तो इंसानियत के सारा हद तोड़ देने वाले। मगर कानून के हद के ना तोड़ पाई हैं ये लोग। हम बात करब अब्बू से। अख्तर अब्बू उनकरा के का बिगाड़ ली है? का सबूत बा ई बात के कि सुल्तान भाई और जेबू हमार कत्ल कईनी हा? के गवाही देई? ना अख्तर, कानून उनकर कुछ भी ना बिगाड़ सकेला। तोहर मतलब बा कि तोहर कातिल इसने आजाद घूमत रही हैं? कौनो सजा न मिली उनके? सजा मिली अख्तर, सजा तो जरूर मिली। ये खातिर हम तोरा के सारा सच्चाई बताईनी हा।
लेकिन शहनाज बगैर सबूत और बिना गवाह के हमने उनके कैसे सजा दिलाई? सबूत हम दे अख्तर, हम अपन कत्ल के खुद गवाह बानी और ऊ दोनों अपन जुल्म के इकरार खुद करी हैं। लेकिन शहनाज कैसे करी है? हम बतावतानी तोहरा के कैसे। तू अपन अब्बू के पास जा। जी अब जज साहब आप। हाँ सुल्तान साहब। आदाब अर्जा। आदाब। काहे सुल्तान साहब, का हमनी आपके घर ना आ सके नी? ना ना जज साहब, ऐसा कोनो बात नहीं है। आई आई तशरीफ लाई आई। जी तशरीफ रखिए। शुक्रिया। जज साहब, जब पहले आप लोग ये घर में आयल रहनी था, शहनाज का रिश्ता। शहनाज हमरा मुकद्दर में ना रहल, बाकी हमके लागत बाकी आप लोगन से हमनी के रिश्ता आज भी कायम बा। बहुत अजीम और नेक इंसान बानी आप। कहीं का खिदमत कर सके नहीं आप लोगन के। आदाब। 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 कैसन बाड़ू सलमा? कहीं का खाती रहनी है? दरअसल हमने आपसे कुछ मांगे आयल बानी जा। जज साहब ही आप का कहता नहीं, खुदा के कसम जान मांग के देखी। ना सुल्तान साहब, अब आप कहीं इनकरा से। सुल्तान साहब, दरअसल अख्तर खातिर हमनी एगो घर में रिश्ता भेजले रहनी। वैसे तो लड़की वालन के रिश्ता कबूल बा, लेकिन लड़की देखे के रस्म अदायगी अभी तक ना भइल बा। दरअसल बात ई बा कि उनकरा घर में एगो मौत हो गइल बा। यही से लड़की वाला चाहेले कि लड़की हमने उनके घर के अलावा कहीं और देखी। तो यही खातिर हमनी के आपके ख्याल आयल कि अगर हमनी लड़की के यही घर में देखल जाता, यही बहाने आप लोगन भी देख लिहल जाई। जैसा भी घर आपका बा। शुक्रिया सुल्तान साहब। अब बस एक छोटा सा तकरीब हुई और हमें कुछ कम लोग हुई हैं, लेकिन हमें खास लोग। तकलीफ खातिर माफी चाहता नहीं। हमें तकलीफ कैसे जज साहब, आप तो हमनी के शर्मिंदा करे पे आमादा बानी। ये तो हमारी इज्जत अफजाई हुई। तो ये तय रहल की रस्म कल रात के ही हुई। जी बेहतर बा। आए कुमार साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। खुशामदीद। ये हमार दोस्त बाड़े सतीश कुमार। आदाब अर्ज है। जी आई तशरीफ रखी। आई आई आई। जी वाकई आपसे मिलके बहुत खुशी भइल। आई वर्मा साहब तशरीफ लाई। तशरीफ रखें। शुक्रिया। सलमा कहाँ बड़ी? कहीं का लेवल जाइए आप लोग। घर तो आपके बा सुल्तान साहब, बाकी खिदमत आज आपके हम करब। हमके तो इंतजार बा बस ओके जेके हम। अरे ये बिजली कैसे चल गई? या अल्लाह। जेबू आपा जरा मोमबत्ती लाई।